हेलो दोस्तों, आज का वीडियो टॉपिक है दोस्तों, ये जो गाड़ी है हमारे पास कार्बोरेटर है, सॉरी ये कार्बोरेटर है हमारा ऑटो ईच का होता है ना, टू स्ट्रोक का कॉम्पैक्ट टू स्ट्रोक ऑटो ईच का ये वाला गाड़ी का कार्बोरेटर है। ठीक है, तो ये गाड़ी में प्रॉब्लम ये हो रहा है कि गाड़ी बहुत ज़्यादा ओवरफ्लो कर रहा है। तो ओवरफ्लो के कारण क्या हो रहा है, इसका जो फ्रूट होता है, फ्रूट असेंबली होता है वो भी ख़राब है और फ्रूट भी ख़राब होगा, जिससे कारण ये गाड़ी थोड़ा देर खड़ा रहने से ओवरफ्लो होता है। तो हम ये ओरिजिनल फ्रूट पिन और ये ओरिजिनल फ्रूट असेंबली दोनों ही लेकर आए हैं, तो ये लगवाएंगे। सीखिए, ये दोनों ख़राब था, दोनों चेंज करेंगे और वीडियो बने रही है। ये चीज़ दोनों चीज़ लगाने के बाद गाड़ी ओवरफ्लो प्रॉब्लम जो होता है वो सोल्यूशन हो जाएगा। और दूसरी बात दोस्तों, और मेरी हाथ की हालत देख सकते हो, ये हाथ को आप इग्नोर कीजिए क्योंकि ये मैकेनिक लाइफ है दोस्तों, मोबाइल ग्रीज लगा रहता है हाथ में, तो ये लाइफ मैकेनिक लाइफ है, तो इग्नोर कीजिए। तो वीडियो में बने रही है, आपको ये फ्रूट पिन कैसे लगाना है आपको देखने को मिलेगा। जैसे कि ये फ्रूट असेंबली भी नया डालूंगा, ठीक है। ये भी जो होता है ये ख़राब हो गया था, तो इसके कारण गाड़ी ओवरफ्लो कर रहा है। ये लगाने से गाड़ी का जो होता है फ्रूट जो होता है फ्यूल जो ओवरफ्लो होता है वो ओवरफ्लो बंद हो जाएगा और गाड़ी में ओवरफ्लो प्रॉब्लम भी खत्म हो जाएगा, स्टार्टिंग प्रॉब्लम भी। जैसे कि ओवरफ्लो करने से क्या होता है, हमारा जो फ्यूल होता है वो कार्बोरेटर के ओवरफ्लो पाइप के जरिए से बाहर निकाल जाता है और दूसरी बात जो प्लग में मतलब फ्यूल आ जाता है, जिससे कारण ज़्यादा प्लग में फ्यूल आने की वजह से गाड़ी ज़्यादा किक मारने से भी स्टार्ट नहीं होता है, मतलब बहुत किक लगता है, स्टार्टिंग प्रॉब्लम होता है। जिससे कारण तो फ्रूट की रिलेटेड और फ्रूट असेंबली के रिलेटेड जो इशू है, इसके लिए हमारा गाड़ी ओवरफ्लो कर रहा है और स्टार्टिंग प्रॉब्लम कर रहा है। तो ये हम दोनों चेंज करेंगे, फ्लूटर फ्रूट असेंबली तो चेंज करने के बाद ये ठीक हो गया। जैसे कि आप देख सकते हो अभी सही है और गाड़ी हमारा ओवरफ्लो ही नहीं कर रहा है। कोई प्रॉब्लम है गाड़ी में, जो जब कभी कभार क्या होता है फ्रूट भी सही रहता है और फ्रूट असेंबली भी सही रहता है, तो क्या करना है, एडजस्ट नहीं करना पड़ता। लेकिन ये एडजस्ट के करने का तो कोई चांस नहीं है, पूरा ख़राब हो गया, होल हो गया अंदर से। जैसे कि फ्रूट पिन जहाँ बैठता है वहाँ पे होल होने की वजह से एडजस्टिंग नहीं होगा। तो वीडियो कैसा लगा दोस्तों, लाइक कमेंट शेयर जरूर करें, चैनल में नया है तो सब्सक्राइब जरूर करें। সবাই আগে খেলে আমার গাড়ি নম্বর দিয়ে 2 নম্বরে একটা আমার গাড়ি নম্বর দিয়ে সাতশো টাকা লাগতো বলাই তো করতে পারি কিছু Bang, ni tayo to kung na. Dukay mo. Gatay mo tayo ilo. Bang tayo. I feel nauseous, believe me. Never had a lot of shit come easy. Had to work hard, struggle just to be me. Had to rise up just so they could see me. Did what I had to do just to feed me, and what was left over I put towards my dreaming. But the only thing in life that has meaning are the things you gotta work for, believe me. Take into your hands a plan, your own hands can land your own brand. And damn, I feel like no one takes accountability. They want the credibility, convincingly unwilling to put in the fucking hours it takes to get some power. Don't be fucking sour, take a cold shower, scream until you're louder, work until you're prouder, and fuck all the doubters, they're just fucking downers.
I always fought just to wear the crown. I'm pissed off at these fucking clowns who were all taught they deserve an ounce. It's only worth it if you work for it. It's only worth it if you work for it. I won't stop till they hear me now. I won't stop till I wear the crown. Let's go. I'm just telling you to fight for your dreams, but it's not what it seems. Man, it's hard to be seen when everybody wants to be king. Yeah, they all wanna ring. Yeah, we all wanna be free. So show me what you got, what you bring, how you fight in the ring, how you take a fucking swing. Do you got heart? Are you mean? Got some scars, got some needs. Are you willing to go bleed? I swear to God they all let me down. I always fought just to wear the crown. I'm pissed off at these fucking clowns who were all taught they deserve an ounce. It's only worth it if you work for it. It's only worth it if you work for it. I won't stop till they hear me now. I won't stop till I wear the crown. I swear to God they all let me down. I always fought just to wear the crown. I'm pissed off at these fucking clowns who were all taught they deserve an ounce. It's only worth it if you work for it. It's only worth it if you work for it. I won't stop till they hear me now. I won't stop till I wear the crown. বসা বসা মন্দির বড়াই দেয় আজকে বড়াইলে আজকে লই যাও আজকে বড়াইলে